वेलकम बैक नाजरीन जिस तरह मैंने कहा कि माहम साहब आप एक एंकर हैं जर्नलिस्ट हैं आप तज्जिया करती हैं ख़ुद शो करती हैं कि कोविड इकॉनमी ये सारी चीज़ों का एक इम्पैक्ट बढ़ा है कोविड का क्या कहेंगी सियासतदान हमारे इमेच्योर हैं बहुत ही अपनी सियासत को देखते हैं अपनी पार्टी को देखते हैं मैशत को नहीं देखते पब्लिक को नहीं देखते मुल्क को नहीं देखते अपने इंटरेस्ट को देखते हैं क्या कहेंगी वो इस बीमारी को या जैसे कि आपने कहा इस वबा को भी अपने एज अ पॉलिटिक्स में एक मतलब फ़ायदा ले रहे हैं इस चीज़ का जी वो उसमें भी पॉलिटिक्स खेल रहे हैं उन्हें इसमें भी पॉलिटिक्स नज़र आ रहा है कि सब कुछ बंद हो जाएगा ओके दैट्स फ़ाइन उनको कोई प्रॉब्लम नहीं होगी अगेन वही बात है कि जो जिनकी चीज़ें बंद हो रही हैं अब आप मुझे बताएं फ़र्स्ट टाइम ऐसा हुआ है ईद पे कुछ भी सब कुछ ऑफ था सा तो जिनके घर इसी जो लोग डेली वेजेस पे लोग हैं उनका क्या होगा आप मुझे बताएं कौन देगा इसका जवाब और जो सियासतदान हैं या जो जो भी पॉलिटिशियंस हैं वो इसको भी यूज़ कर रहे हैं अपनी पॉलिटिक्स के लिए कोरोना को भी मतलब इस वबा को भी वो अपने ही फायदे के लिए किसी ना किसी तरीके से यूज़ कर रहे हैं आप जितने भी केसेस होते हैं आप मुझे बताएं कितने लोग ऐसे हैं जो ट्रीटमेंट जिन्हें सही तरीके से नहीं मिल पाता या जिन्हें बेड नहीं मिल पाते या जिन्हें जो ऑक्सीजन नहीं मिल पाती उसकी वजह से उनकी डेथ हो जाती है सही तो इस चीज़ का जवाब कौन देगा सही मतलब जैसे अगर एक सीरियसनेस जो है ना एक, एक, एक हुक्मरान की जो जो हमारे जो गवर्नमेंट में लोग बैठे एक तो सीरियसनेस नजर आई एक सबसे बड़ा इशू जो अहम इशू कराची के अंदर अभी आया है क्यों हम सब जो आहिनि सिंध खे हैं पाकिस्तान है सब कुछ है कराची सभु सबसे बड़ा पूरे मुल्क आहे हिकु दिलि है दिलि आहे सॼो पानी जी की शॉटेज आहे वॾी क्योके फिफ्टी परसेंट जेको शॉर्टेज आहे पाणी चोरी थिए थो सिंध जो वॾो अहम इशू आहे कराची खे बि पाणी घटि थो मिले इहो वॾो इशू आहे इन ते छा चवंदुसि ॾिसो असांजो पहिरीं ॻाल्हि प्रोफेशन ई असांजो एग्रीकल्चर आहे तव्हां तमामु पॉइंट तव्हां कई

असां वटि अहिड़ी खण कॉटन ऐं शुगर शुगर जेका आहे सदाईं असीं एक्सपोर्ट कंदासीं हीअ ॿ साल इहा थैंक्स टू द फेडरल गॉर्मेंट ऐं शुगर केन में त ख़ैरु सिंध गवर्नमेंट बि का घटि कोन्ह रही आहे पोइ हिते कोन्ह रही आहे शुगर केन जे कमनि जे आबादगारनि खे तबाह करण में पर जे ओवरऑल तव्हां ॾिसो त न को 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 रेट आहे न को इंफ्रास्ट्रक्चर जे बावजूद बि हिकिड़ा ग़रीब माण्हू या जेके ज़मीदार या जेके भले अपर क्लास ज़मीदारी जेके हुजनि उहे बि फ़सुलु क़ाइनि था उनखां पोइ छह महीना त हुननि वीचारनि जे लाइ पाणी जो वॾो इशू आहे हिकिड़ा त पोइ जेके अॻियां जा जेके ज़मीदार उहे पाणी चोरी करे था वञनि कोई सिस्टम कोन्हे ऐं ॿी ॻाल्हि त ॾिसो सिस्टम जी ॻाल्हि हाणे ऐं तव्हांखे पंहिंजे ज़िले जी एक्ज़ाम्पल तव्हांखे ॿुधाईंदुसि असां वटि हिकिड़ो सिस्टम कोन्हे या सिंध जो सिस्टम कोन्हे त प्रोपर तरीक़े सां पाणी माण्हुनि खे मिले इवन कराची त लाहौर में वञी ॾिसो प्रोपर सिस्टम आहे इंफ्रास्ट्रक्चर आहे उते तव्हांखे डिफेंस में तव्हां वटि पाणी कोन्हे सिंध में तव्हां वञो त तव्हां फ़सुलु काए नथा सघो उते पाणी जी एतिरी सूरत हाल एतिरी ख़राबु थींदी थी वञे त कुझु हाणे मसलो आहे त कानून सभु था तोड़ीनि इवन कुझु कुझु एरियाज़ में तव्हां इंडिविजुअली असां खां पुछंदो त थी सघे थो त असांजा बि माण्हू कानून तोड़ींदा आहिनि पर उनजी रीज़न इहा आहे त असीं चवंदा त कानून जी बालदस्ती वञणु खपे इक्वल बेसिस ते हिकिड़ा माण्हू जेके पंजाब खां फिफ्टी परसेंट पाणी तव्हांखे नथो मिले पंजाब खां त नथो मिले पर उनखां पोइ ओवरऑल ॾिसो पंजाब खे वरी इंडिया मां त पाण खे हाणे साहिली पट्टी खां जेको पाणी तव्हांखे हाणे साहिली पट्टी में पाणी ई था। कोन्हे सर बिल्कुलु ठठे में पाणी न आहे बदीन में पाणी न आहे हिते पाणी नाहे माण्हू बुख उञ था मरनि साईं उञ त मरनि उनखां पोइ हेॾी सारी गर्मी उनखां पोइ तव्हां क्राइसिस ॾिसो पर उन में मस्तु हुयो त वरी उन जे बावजूद उन्हनि में वरी कुझु माण्हुनि खे स्पेशली जेके गवर्नमेंट में आहिनि अॼुकल्ह उन्हनि खे स्पेशली जेको टेल एंड ते जेको पाणी नथो अचे टेल एंड ते त पाणी जो खे छॾियो पर उनजे बाह हाणे जेके अॻियां ज़मीदार जेके माना हाणे स्पेशली असीं जेके आहियूं असीं मुंहिंजी अलाह असांजी ज़मीदारी जेका बि आयो आहे मुख्य वॉटर माना अॻियां वारे वाटर कोर्सनि जा पहिरियां ॿ टे या अला जे महिल डायरेक्ट आउटलेट्स आहिनि पंहिंजा पर उन में बि तव्हांखे हिकिड़ी हक़ीक़त ॿुधायां त स्पेशली एरिगेशन डिपार्टमेंट खे ॿिया मिनिस्टर नथो हलाए डिपार्टमेंट खे जीअं सिंध में तव्हां त

तहरीक इंसाफ एक तब्दीली लेके आई थी हर किसी ने वोट भी किया काफ़ी जगह एक और भी चीज़ हुई लेकिन एक नया सा एक नई चीज़ थी कि तब्दीली होगी नए लोग होंगी नई पार्टी होगी एक प्रायटी इनकी प्रायटी अवाम नहीं थी कि प्रायटी आवाम होगी तीन साल के अरसे में ये लोग एक्सपोज हो गए हैं कि कुछ भी नहीं कर पा रहे पुराने लोग याद आ रहे हैं पीपल्स पार्टी याद आ रही है नून लीग याद आ रही वो तो अच्छा था वो लोग अच्छे थे क्या कहेंगे वो इससे बहुत अच्छा था और एक्सपेक्टेशंस बहुत ज़्यादा थी इस पार्टी से इन लोगों से या जिन्होंने बड़े बड़े वादे किए थे तो वो एक्सपेक्टेशंस बहुत ज़्यादा थी उनका फाइव परसेंट भी पूरा नहीं हो पाया तो इस वजह से बड़ा बुरा लग रहा है और डेफ़िनेटली एज़ कम्पेयर टू प्रीवियस के पहले के जो लोग थे प्रीवियस जो पार्टी थी पहले की वो इनसे तो बहुत अच्छी थी वो कर रहे थे सब कुछ लेकिन आवाम को इतनी तकलीफ और इतना टॉर्चर नहीं दे रहे थे मतलब वो लगाते भी थे खाते भी थे जी जी लेकिन वो मैं और ज्यादा ज्यादा लगा हूँ इस दौर में कुछ भी नहीं हो रहा इधर बिल्कुल आवाम जीरो हो गई है सु... आप देखें अनएम्प्लॉयमेंट कितनी बढ़ गई है ज़्यादातर लोग जो है जिनके पास डिग्रीज हैं जो टैलेंटेड लोग हैं लेकिन फिर भी वो अनए्लॉयड है मक़सदु मैशियत जेको आहे मैशियत जो बेड़ो गर्कु आहे मैशियत बहितर नथी थिए ऐं बार बार हीअ गवर्नमेंट पंहिंजी ना अहिली नाकामी कोविड जे पोयों लिकाए थी त कोविड खे बि त टाइम हाणे थियो इन खां शुरू खां वठी गवर्नमेंट असांखे नज़र नथी रहे जीअं तव्हां ॻाल्हि पई अनइलेक्टिड माण्हू हिते अॻिते आहिनि इलेक्टिड माण्हू त असांखे नज़र ई नथी रहे ॾिसो तव्हां पहिरीं ॻाल्हि हफ़ीज़ शेख फिनांस मिनिस्टर कंहिंजो हुयो ज़रदारी साहिब जो हुयो शौकत तरीन صاحب फिनांस मिनिस्टर कंहिंजो शौकत ज़रदारी साहिबु जो हिन वटि त पंहिंजी टीम ई कोन्हे छा चवंदो ॾिसो जॾहिं इलेक्टिड माण्हू खे तव्हां दीवार सां लॻाईंदव या जेके आवामी माण्हुनि खे तव्हां दीवार सां लॻाईंदव त अहिड़ा वाकिया थींदा ॾिसो न हीअ ब्यूरोक्रेट्स आहिनि या हीअ टेक्नोक्रेट्स आहिनि ज़ाहिरी तौर ते आउं सम्झां थो तो फेडरल गवर्नमेंट ते का के हलाईंदी टेक्नोक्रेट्स पिया प्राइम मिनिस्टर साहिब खे हिकिड़ो मतिलबु वेहारे छॾियो अथनि मथां या जेको बि जेको बि सो आहे तो ओवरऑल परफॉर्मेंस कान्हे फाइनेंस मिनिस्टर बार बार तब्दील मुझे तो ख्याल आता है मसला हल तो को इकोनॉमी जाए ते शौकत तरीन साहब जो नौ शौकत तरीन साहब पीपल्स पार्टी दौर में रहा हफीज शेख साहब पीपल्स पार्टी दौर में रहा आ, खुसरो बख्तियार साहब भी मुझे ख्याल में मुशरफ दौर में रहा हाँ। शाह महमूद कुरेशी साहब भी पीपल्स पार्टी दौर में फेडरल मिनिस्टर रहा शेख रशीद साहब मुशरफ दौर में फेडरल मिनिस्टर रहा फवाद चौधरी जो वाबे मुंहिंजे ख़्याल में जेको साइंस एंड टेक्नोलॉजी जो हाल आहे इंफॉर्मेशन जो रोज़ उहो बि उहो बि मुशरफ़ी पार्टी में रहियो पोइ पीपल्स में रहियो मरयूब साहिबु मुशरफ़ी पार्टी में ओवरऑल त फेडरल कॉबिन उहा ई आहे हिननि जूं स्पीचिस तव्हांखे अर्ज़ु कयो जलसा जुलूस जेके असीं ॿुधंदासीं नई आइडियोलॉजी आहे ऐं ख़ान साहबु चवंदो त अॻे मुंहिंजे हिन खां अधु क़ीमत ते बिजली हूंदी हुई त मूंखे अदा ख़ान साहिबु इस्लामाबाद में डी चौक ते बीह ईअं करे बिल फाड़ियो तव्हांखे यादि हूंदो तव्हांखे यादि हूंदो बिल फाड़ियो सिविल डिसोबिनंस हाणे मूंखे ख़ान साहिब खां मां पुछणु चाहियां थो प्राइम मिनिस्टर साहिब खां फ़ेडर गवर्नमेंट खां पुछां ऐतादी पुछणु चाहियां थो त भला हाणे असीं माण्हुनि खे इजाज़त ॾियूं असांजे तक जे एटलीस्ट ऐं मुंहिंजे ज़िले जे माण्हुनि खे हक़ीक़ी ॻाल्हि करण जा कायल आहियूं असां की की ॻाल्हि करण जा काय आहियूं ॾिसो इताद पंहिंजी जॻह ते आहे इंडिविजुअल बेसिस ते इताद त उहो पी डी एम में इताद हुओ पोइ पीपुल्स पार्टी इस्तीवाच ॾिया न छो उहो अलॻि थी वई इताद में इताद में हर को माण्हू पंहिंजी विज़न रखंदो आहे ॿी ॻाल्हि त इताद बि खे ताईं भला रखो मूं हमेशह पंहिंजे तक जी पॉलिटिक्स खे फोकस कयो आहे ऐं मूंखे पहिरीं पंहिंजे पंहिंजे हलके जे माण्हुनि जी हालात सैदाबाद बिटशा मटिआरी जे माण्हुनि जी मूंखे सभिनी खां पहिरीं आहिनि उहे माण्हू तकलीफ़ में आहिनि तो माऊ फेडरल गवर्नमेंट के जस्टिफा नई अलाजी से मुख्य आने पॉलिटिक्स का ही एलर्जिक क्या जो पॉलिटिक्स मतलब गलत के गलत न चवे सर पीटीआई जो कुछ करें ग़लत करे थी जी नाकामू आक पफॉमेंस निलेवरेंस ना, है, ना है, रिलीफ अवाम के ना इन वक्त ओवरऑल जी शे थी इन जैसे सियासी गुनाह जहाँ तभी ओतरा जिम्मेदार आ असीं बिल्कुलु हिननि जे गुनाहनि जा ज़िमेदार आहियूं पर ओतिरा न कंहिं क़दुरु असीं आहियूं पर मुंहिंजा मसिलो इहो आहे त फेडरल गवर्नमेंट में त चलो ठीकु आहे फेडरल गॉर्नमेंट जी नाकामी रही आहे टे साल हुन को बि जस्टिफिकेशन कोन्हे ऐं आदत कोन्हे ऐं ग़लति खे वेही न चवां मुंहिंजी आदत कोन्हे पर सिंध सां बि उहो ई विधन पर मसिलो इहो आहे कंपेयर था कयूं त हू था लॻनि ऐं करप्शन गवर्नमेंट में कान हुई करप्शन पीपुल्स पाटी वारे पंज साल जेके एट एट टू थर्टीन रहिया टडॉप वारा स्कैंडल एन आई सी एल वारा स्कैंडल एक्स वाइजी राजा रेंटल पावर वारा स्कैंडल रहा, उनखां पहिरीं मुशरफ दौर में करप्शन कान हुई करप्शन हुई पर करप्शन सां गॾो गॾु गड़, मेगा प्रोजेक्ट्स बि हुया हाणे कोन्हे न ॾिसो so, मिया शाह साहिब जी गोरमेंट चवंदा वरी करप्शन हुई पर कराची जा हालात मिया दहशतगर्दी मुल्क में क, मिया साहिब जे दौर में ख़तमु थी थर्टीन टू एटीन में

नहीं ये तो बहुत बड़ा अल्फाज है खुशहाली मैं तो और वर्स देख रही हूँ और जब तीन साल यानी कि बद से बदतर बद बत से बदतर जी जी, जी। बद बत से बदतर बद बत, से और बदतर हो जाएगा ऐसा लगता है आप कुछ कह नहीं सकते क्योंकि जो तीन साल में नहीं हुआ वो दो साल में कैसे हो सकता है, है। आप यानी इनसे तबक़ुआ नहीं रखती इनसे की नहीं तब वो कहा, तो किसी से भी नहीं रखनी चाहिए लेकिन आवाम को बहुत ज़्यादा एक्सपेक्टेशंस थी क्योंकि बहुत सारे वादे किए थे तब्दीली का कहा था लेकिन महंगाई बहुत ज़्यादा बढ़ गई भुर्बत बहुत ज़्यादा बढ़ गई क्योंकि इसे सबसे ज़्यादा जो लोअर तबका है ना वो बहुत ज़्यादा अफेक्ट होता है जो मिडिल क्लास थोड़ी सी अपर मिडिल क्लास है वो इतना अफेक्ट नहीं होता जितना एक गरीब तबका होता है वो बहुत ज़्यादा अफेक्ट होता है वो ही ज़्यादा एक्सपेक्टेशन लगाता है कि हमारे लिए ये हुकूमत कुछ करेगी हमारे लिए कुछ अच्छा होगा तो यू नो लेकिन वो कुछ भी नहीं हुआ बड़ी मेहरबानी सर मूम साहब बड़ी मेहरबानी yes. आपकी बड़ी